नमस्कार। अज्ज अस गल्ल करगे डोगरी लोक गीत दा अर्थ ते परिभाशाएं पर। एह् BA Dogri second semester multidisciplinary syllabus दे अधीन, जेह्दा नांऽ ऐ डोगरी लोक साहित्य, उसदे दूए यूनिट दा सोआल ऐ। आओ गल्ल करचै लोक गीतें बारै। लोक गीत गी अंग्रेजी च फोक सांग गलाया जंदा ऐ। मनुक्खै दे मनै चा निकली दी ओह् आपमुहारी संगीतात्मक लैऽ, जेह्दे च भावें दी अभिव्यक्ति बोलने दे बजाए गाइयै होंदी ऐ, उ'ऐ लोक गीत खुआंदे न। अर्थात एह् अंदरूनी मनै दी ओह् उपज ऐ जेह्दे आस्तै कोई निजम नेईं होंदा। लोक गीत उ'नें जंगली फुल्लें आंगर न जेह्ड़े बगैर कुसै कोशश दे कुतै बी खिड़ी जंदे न। एह् रस, छंद, अलंकार आदि सारे काव्य शास्त्री निजमें कोला मुक्त होंदे न। इं'दा सुंभ कुदरती नाड़ुएं आंगर कुसै बी थाह्रै पर आपमुहारा फुट्टी पौंदा ऐ। लोक गीत जनमानस दी आत्मा दियां सैह्ज, सरल ते सुभावक अभिव्यक्तियां न। लोक साहित्य च लोक गीतें दा इक बशेश थाह्र ऐ। समाजिक चेतना, विकार, अंधविश्वास, असंगतियें ते संघर्षशील परिस्थितियें दे जींदे जागदे चित्तर लोक गीतें च मिलदे न। मनुक्खी जीवन दा हर पैह्लू ते उं'दे संस्कारें कन्नै जुड़े दे हर अवसर दा चित्रण लोक गीतें च चतरोए दा मिलदा ऐ। आओ, हून गल्ल करचै लोक गीत दियें परिभाशाएं दी। देवेंद्र स्वार्थी हुंदे मताबक, लोक गीत मनै दी जमीन च उगदे न। सुखै दे गीत खुशियें दे जोर कन्नै जमदे न ते दुखै दे गीत उब्बलदे खून कन्नै पलदे न। वासुदेव सरन अग्रवाल हुंदे मताबक, लोक संगीत कुसै संस्कृति दियां मूंह बोलदियां तस्वीरां होंदियां न। तेज नारायण लाल हुंदे अनुसार, लोक गीत साढ़े जीवन विकास दा इतिहास न। चौथी परिभाशा नीलांबर देव शर्मा हुंदे मताबक, ओह् लिखदे न, लोक गीत भावनाएं ते उद्गारें दे विश्वकोश न, जिं'दे च डुग्गर वासियें दा जीवन चतरोए दा ऐ। बाबू गुलाब राय हुंदे मताबक, लोक गीतें च ओह्दे रचेता दे भाव ते लोक भावना दा मेल होंदा ऐ। एह्दे रचेता अपना नांऽ जाह्र नेईं करदे। इं'दे च निजीपन ते होंदा गै, पर ओह्दे कन्नै गै सधारणपन ते समानता दे तत्थ मते होंदे न। राम नरेश त्रिपाठी हुंदे मताबक, लोक गीत प्रकृति दे उद्गार न। एह् माह्नू हिरदे च बस्सियै प्रकृति दा गुणगान करदे न। सूर्य किरण पारीक हुंदे मताबक, आद कदीमी मनुक्खी हिरदे दे ज्ञान दा नांऽ लोक गीत ऐ। डाक्टर सतिंद्र हुंदे मताबक, ओह् गीत जेह्दे च लोक मानस दे अभिव्यक्ति होऐ, लोक गीत ऐ। ते डाक्टर गोविंद चाड़क हुंदे मताबक, लोक गीत लोक जीवन दा, माफ करना, लोक गीत लोक जीवन चा उगदे न, एह् बनाए नेईं जंदे, सौन दे बद्दलै आंगर बरदे न, एह्दा पता गै नेईं चलदा जे इ'नेंगी कु'न्नै बनाया ते कदूं बनाया। एह् कदें बी पराए नेईं लगदे, की जे इं'दे च असेंगी अपनी अनुभूतियें दी अभिव्यक्ति लभदी ऐ। ते आखर च एह् गलाया जाई सकदा ऐ जे लोक गीत लोक साहित्य दा ओह् लाजमी हिस्सा ऐ जिसगी कदें बी मनुक्खी समाज दा बक्ख नेईं कीता जाई सकदा। लोक गीत माह्नू दी हर स्थिति ते हर मौके साथ दिंदे लभदे न। एह् रस, छंद, अलंकार आदि सारे काव्य शास्त्रीय निजमें कोला बेशक मुक्त होंदे न, पर एह् जनमानस दी आत्मा दियां सैह्ज, सरल ते सुभावक अभिव्यक्तियां होंदे न। इं'दे च समाजिक चेतना, विकार, अंधविश्वास, असंगतियें ते संघर्षशील परिस्थितियें दे जींदे जागदे चित्तर लोक गीतें च मिलदे न। धन्नवाद।